ए आज एतवार ह बबुआ आज आवेला रहले हैं नाइले का बात बाते। आई देखो खेत में काम करत रह। अरे मोर दे घरे गनी तो पता लागल है कि तू खेत में काम करता रह बेगर खैले पियले पियासले घर से यहाँ गई आइल बड़ा काम करत रह। देखो ये पेट लट गइल है। अरे रहे खाए के ना हैं द हम करी। अरे रहे द तू काम मत कर बाबू छोड़ जाए दो। ना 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 अरे रहे द तू काम मत कर बाबू छोड़ जाए दो। ये भैया करे दो ये भैया करे दो हमो के जब जब याद आई भाई के दुलार तोहरा। जब जब याद आई भाई के दुलार तोहरा तब तब के भाई अंगना दुलार तोहरा। दुलार तोहरा चला घरे चल चल अभी घरे चला चल के दोनों आदमी खाना खाई जाई। चला ना चला अरे चल अब का भाई अरे करे दो लइका देखी हम भाई बड़े नु खेती बाड़ी करे वाला। हाँ। तार भाई ना पढ़ले भाई हमार सपना बाकी हमार छोट भाई भाई तू घरे चलो काम कोइले ना तू खेत में काम मत कर भाई घरे चलो पढ़ाई लिखाई पर तू ध्यान द। तार भाई बड़े नु खेती बाड़ी करे वाला। तार भाई ना पढ़ले भाई हमार सपना बाकी हमार छोट भाई पढ़े लिखे हमार नाम रोशन करे। चलो भाई कहाँ कहाँ से तरह के हम मत करो कर्जा पैसा निकाल के मजदूरी करके हम भाई तू घरे चलो एकदम हम पढ़ ना तू खेत में काम मत करो भाई घरे चलो पढ़ाई लिखाई पर तू ध्यान दो। तार भाई बड़े नु खेती बाड़ी करे वाला। तार भाई ना पढ़ले भाई हमार सपना बाकी हमार छोट भाई पढ़े लिखे हमार नाम रोशन करे। चलो भाई कहाँ कहाँ से तरह के हम कर्जा पैसा निकाल के मजदूरी करके ये भैया तू टेंशन मत ल हम पढ़ लिख के एक अच्छा आदमी बनम वादा करत नहीं गांव भर में एकदम अच्छा आदमी बन के दिखाए हम घरे चलो भाई हमर वादा बा। चल के पढ़ाई लिखाई पर तू ध्यान दो IPS PCS बन के तू अपना भाई के नाम रोशन कर भाई ना। हाँ, तू हाँ, जरूर चला चला आओ घरे चलो। देखो गांव के लड़का कुल खेलता रसन खेती में। अंकल आप आ गए कल नहीं आओगे ना। क्या करता रहो चला। हाँ बाबू हम लोग आ गए। गांव के एक मजा ही कुछ और बा भैया। भले विदेश में पढ़ावत रहा हमरा के लेकिन गांव हमरा बहुत याद आवेला भैया। गांव हमरा बहुत याद आवेला जब जब याद आई भाई के तुलार तोहर। ए भैया तोहर और भौजी के बहुत याद आवेला। चल आओ।